जय जोहार संगवारी हो, आज हमन बनाबो समोसा, जो हर बाहर ले एकदम कुरकुरा अउ अंदर ले एकदम सॉफ्ट। त आप मन मोर ट्रिक ला जरूर फॉलो करा संगवारी हो, अउ एकदम परफेक्ट समोसा बना के देखव घर पर। त चलव, समोसा बनाए के विधि शुरू करथन। समोसा बनाए बर मैं हर इहाँ लेत हव 2 कप मैदा। वजन म देखहू त लगभग 250 ग्राम जत्ता मैदा हावय। अब हमन एला छान लेबो। त आप मन जब भी समोसा ला बनाहू संगवारी हो, त मैदा ला छान के इस्तेमाल करहू। अउ यदि आप मन मैदा ला छान के इस्तेमाल करहू ना, त आप मन के जो समोसा हावय, ओहर एकदम खस्ता बन के तैयार होही। त ये हमन मैदा ला बढ़िया से छान ले हन। अब हमन एमा डालबो आधा छोटे चम्मच नमक अउ 1 छोटे चम्मच अजवाइन। अजवाइन डालना एमा बहुत ही जरूरी हे, अउ एकर से ही हमर समोसा म एकदम होटल वाला मन जैसे स्वाद आही। त अब हमन जे कप ले मैदा ला नाप के लेहे रहेन, उही कप ले नाप के इहाँ मैं हर लेत हव आधा कप घी। एला मैं हर हल्का सा गरम कर ले हव। हमन घी ला एक बार म नइ डालन, बल्कि जरूरत के हिसाब से थोर-थोर करके डालबो, काबर कि अगर मोयन हर ज्यादा हो जाही, त हमर जो समोसा हे, वो बहुत ज्यादा खस्ता बन के तैयार होही। त ओकरे बर हमन ला एला थोर-थोर करके डालना हे, जेकर ले हमर जो मोयन हे, वो एकदम परफेक्ट मात्रा के साथ मैदा म डले। त मैं हर 2 कप मैदा म 3 से 4 चम्मच घी के इस्तेमाल करे हव, अउ ये थोड़े से घी बच गे हे, एला हमन रख देबो। अउ अब हमन घी ला मैदा के साथ ऐसे दोनों हाथ ले लगा के कम से कम 2 से 3 मिनट बर मिलाबो, जेकर ले मोयन जो है वो घी के साथ अच्छा से मिल जाए, अउ एकर से ही हमर जो समोसा है वो बढ़िया खस्ता अउ कुरकुरा बन के तैयार होही। त ये हमन मोयन ला मैदा के संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक सख्त आटा गूंथ के तैयार कर लेबो। मैं हर आटा बर इहाँ नॉर्मल पानी के इस्तेमाल करे हव। हमन ला आटा ला बहुत ज्यादा गूंथे के बिल्कुल भी जरूरत नइ हे, एला बस हल्का सा हाथ ले इकट्ठा करना हे। आप मन देखे होइहा कि समोसा के जो बाहर के परत होथे, वो कत्ता खस्ता होथे, त वो हर एकरे वजह से होथे। त मैं हर 2 कप मैदा म 1 कप पानी के इस्तेमाल करे हव, अउ ये हमर आटा गूंथ के तैयार हे। अब हमन एला कोई सा भी सूती के कपड़ा ले ऐसे हल्का सा गीला करके एला ढक के आधा घंटा बर रख देबो। त आटा के सेट होत ले हमन एकर अंदर भरे बर मसाला बना लेथन। त मसाला बर मैं हर इहाँ तीन उबले हुए आलू ले हव। एला हमन ऐसे मैसर ले मैश कर लेबो। आप मन चाहव त एला हाथ ले भी मसल सकत हव। त ये देखव, हमर आलू ह बढ़िया से मसला गे हे। अब हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक, आधा छोटे चम्मच लाल मिर्च पाउडर। ध्यान रहे संगवारी हो, मिर्ची ला हमन ला कम ही रखना हे, काबर कि बाद म हमन एमा हरी मिर्ची अउ डालबो। आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर डाल के एला बढ़िया से मिला लेबो। अभी हमन एमा सिर्फ तीन मसाला ही डालत हन, बाकी के मसाला ला हमन बाद म डालबो। त ये हमन आलू ला मसाला के संग बढ़िया से मिला ले हन। अब हमन चलथन एला पकाए। त सबले पहली पैन म 1 बड़े चम्मच तेल डाल लेबो। तेल ह बढ़िया से गरम होए के बाद हमन एमा डाल देबो 1 चम्मच सरसों अउ एला थोड़े से फूटे देबो। त आप मन देख सकत हव, सरसों हर फूटना शुरू हो गे हे। अब हमन एमा डाल देबो एक से दो बारीक कटे हरी मिर्च, 1 चम्मच खड़ा धनिया, आधा चम्मच घिसे हुए अदरक अउ एक चुटकी हींग डाल के एमा चम्मच चला लेबो। सब चीज ह बढ़िया से भून चुके हे। अब हमन जो आलू ला मसल के रखे रहेन, ओला डाल के बढ़िया से मिला लेबो। अउ एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा आधा छोटी चम्मच धनिया पाउडर, आधा छोटी चम्मच जीरा पाउडर, एला मैं हर हल्का सा भूंज के मिक्सी म पीस के तैयार करे हव। अउ अब आधा छोटी चम्मच गरम मसाला पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एमा थोड़े से हरा मटर डाल देबो। मैं हर लास्ट म मटर ला एकर बर डालत हव संगवारी हो, काबर कि मैं हर एला हल्का सा उबाल ले हव, त हमन ला एला अउ भूंजे के जरूरत नइ हे, ए हर इही म पक जाही। अउ यदि आप मन बिना उबाले मटर ला इस्तेमाल करत होहू, त आप मन एला पहिली डाल के हल्का भूंज सकत हव। अउ आप मन चाहव त एमा अपन पसंद से मूंगफली के दाना भी डाल सकत हव। एला हमन 1 से 2 मिनट बर अउ पके देबो, जेकर ले आलू ह बढ़िया से पक जाही। त ये हमर आलू के मसाला ह अच्छा से पक के तैयार हो चुके हे। अब हमन गैस ला बंद कर देबो अउ लास्ट म हमन एमा कुछ खास मसाला डालबो, जेकर ले समोसा के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाही। त इहाँ मैं हर डालत हव 1 छोटे चम्मच चाट मसाला, 1 छोटे चम्मच अमचूर पाउडर, अउ ये थोड़े से बारीक कटे धनिया पत्ती डाल के एला बढ़िया से मिला लेबो। ये सब मसाला ला आप मन लास्ट म डालहू ना संगवारी हो, त आप मन के समोसा म एकदम होटल जैसे खट्टा नमकीन वाला स्वाद आही। त ये हमन के समोसा बर मसाला बन के तैयार हे। अब हमन एला बढ़िया से ठंडा कर लेबो, ओकर बाद हमन समोसा बनाए के विधि शुरू करबो। तब तक हमन आटा ला देख लेथन। त आप मन देख सकत हव संगवारी हो, आटा हमर काफी अच्छा से सेट हो चुके हे। अब हमन एला थोड़े से अउ मसल लेबो, जेकर ले हमर आटा ह बढ़िया से मुलायम हो जाए। अउ एला मसलत समय हमन ला एमा पानी के बिल्कुल भी इस्तेमाल नइ करना हे। अगर अभी हमन एमा पानी डाल देबो, त समोसा ला तलत समय ओकर ऊपर म बुलबुला बने लगही। त ओकरे बर हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे। त ये देखो संगवारी हो, आटा हमर समोसा बर बिल्कुल रेडी हे। अब हमन एकर मीडियम साइज के लोई तोड़ के रख लेबो। ये हमन आटा के लोई तोड़ के रख ले हन। अब हमन थोड़े से मसाला ला देख लेथन। त आप मन देख पात हव संगवारी हो कि हमर मसाला ह भी बढ़िया से ठंडा हो चुके हे। अब हमन समोसा बनाना शुरू करथन। त सबले पहले एक लोई लेके ओला गोल कर लेबो। ये हमन के लोई गोल हो चुके हे। अब हमन एला चौकी म रख के बेलबो। अगर आप मन के रोटी हर बेलत समय चौकी म चिपकही, त आप मन का करहू कि चौकी म थोड़े से सूखा मैदा छिड़क लेहू, ओकर बाद रोटी ला बेलहू। हमन ला एला गोल नइ बेलना हे संगवारी हो, बल्कि हमन एला अंडाकार के बेलबो। अउ एला बेलत समय एकर बीच वाला भाग ला हल्का सा चौड़ा रखना हे, जेकर ले मसाला भरत समय एमा कोई परेशानी मत होही। अउ एकर से ही हमर जो समोसा हे, वो बिल्कुल होटल जैसे बड़े साइज के बन के तैयार होही। त ये देखो संगवारी हो, हमन एला बेल के तैयार कर ले हन। अउ आप मन देख पात हव, एहर ना तो ज्यादा मोटा हे और ना ही एकदम पतला हे। अउ हमन ला समोसा बर बिल्कुल अइसने रोटी बेल के तैयार करना हे। अब हमन एला इसे चाकू ले बीच से काट लेबो, एकर ले हमन के दू समोसा बनही। अब जे साइड ले हमन काटे हन, ओ साइड म पानी लगा लेबो। त इहाँ मैं हर थोड़े से कटोरी म पानी ले हव। अब एक किनारे ला इसे मोड़ लेबो, अउ एमा भी हल्का सा पानी लगा लेबो। अब दूसरा किनारे ला पकड़ के एकर ऊपर बढ़िया से चिपका लेबो, ताकि तलत समय हर खुलय मत। अउ अब हमन एला इसे हाथ के बीच म रख लेबो। आप मन देख सकत हो संगवारी हो, मैं हर कइसे हाथ ला गोल करे हव। होटल वाला मन इही तरीका ले समोसा ला बनाथे, अउ एकर से ही हमन ला एमा मसाला भरे म आसानी होही। अब हमन थोड़ा सा मसाला लेके एकर अंदर बढ़िया से भर लेबो। आप मन मसाला ला समोसा के साइज के हिसाब से भरहू। हमन ला एमा बहुत ज्यादा नइ भरना हे संगवारी हो, नहीं तो समोसा ला बंद करे म परेशानी होही। ये हमन मसाला भर ले हन। अब हमन एकर चारों तरफ ऐसे पानी लगा लेबो। अउ अब आप मन एकदम ध्यान से देखू संगवारी हो, हमन एकर बीच ला ऐसे थोड़े से मोड़ लेबो। ये देखो ऐसे। अउ अब दोनों सिधान ला ऐसे अच्छा से जोड़ के सब तरफ ला बढ़िया से चिपका लेबो, ताकि तलत समय कोई परेशानी मत होए। त ये देखो संगवारी हो, एकदम मार्केट जैसे बने हे ना हमन के समोसा हर। अब सेम विधि ले हमन बाकी के समोसा ल भी बना के रख लेबो। त ये हमन सब समोसा ला बना के रख ले हन। अब हमन चलथन एला तले बर। त समोसा ला तले बर तेल हर बहुत ज्यादा गरम नइ होना चाहिए, बस हल्का सा गरम हो। अउ अब हमन एमा एक-एक करके समोसा मन ला डालत जाबो। हमन सब समोसा ला दू बार म तलबो, काबर कि हमन के जो कढ़ाई हवय, ओहर थोड़े से छोटे हे, त ओकरे बर मैं हर एक बार म पांच समोसा ला ही डालत हव। अगर आप मन समोसा ला तले बर बड़े कढ़ाई के इस्तेमाल करत हो संगवारी हो, त आप मन एक बार म ही सब समोसा ला डाल सकत हव। हमन ला एला कम आंच म ही तलना हे संगवारी हो, काबर कि मैदा ला पके म थोड़े से समय लगथे, त हमन ला गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे, नहीं तो का होही कि समोसा बाहर ले तो बढ़िया से पक जाही, पर अंदर ले ओहर अच्छा से पक नइ पाही। त ओकरे बर हमन ला समोसा ला तलत समय थोड़े से धैर्य रखना बहुत ही जरूरी हे, तभे हमर समोसा हर एकदम मार्केट जैसे खस्ता बन के तैयार होही। अउ अब हमन एला पलट लेबो। समोसा ला पके म कम से कम 25 से 30 मिनट के समय लग जाथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो कि हमर समोसा म कत्ता अच्छा से सुनहरा कलर आए हे अउ एमा एक भी बुलबुला नइ बने हे। त अब हमन एला फटाफट प्लेट म निकाल लेबो। अउ अब हमन बाकी के समोसा ला भी इही विधि ले तल के तैयार कर लेबो। समोसा ला तलत समय हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि हमन ला गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे। त आप मन देख सकत हव कि हमर दूसरा बैच भी कत्ता अच्छा से तला चुके हे। अब हमन एला भी प्लेट म निकाल लेबो। अउ ये हमर गरमा गरम हलवाई जैसे खस्ता समोसा बन के तैयार हे। एला हमन मीठा अउ हरा चटनी के साथ परोसबो। अगर आप मन ला मीठा अउ हरा चटनी के रेसिपी देखना हे संगवारी हो, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर बहुत ही आसान तरीका ले दूनों चटनी ला बना के बताए हव। त अब मैं आप मन ला एला तोड़ के दिखात हव। त ये देखो संगवारी हो, हमर समोसा हर बाहर ले कत्ता कुरकुरा अउ अंदर ले कत्ता खस्ता बन के तैयार हो हे। अउ आप मन देख पात हो संगवारी हो कि एकर अंदर ह कत्ता बढ़िया से पके हे। लगत हे ना एकदम होटल जैसे खस्ता समोसे। त बनावा फिर ये हलवाई जैसे खस्तेदार समोसा ला अउ बना के एला चाय के साथ मजा लेवव। आशा करथौं आप मन ला आज के मोर वीडियो हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक अउ शेयर जरूर करव। अउ अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब कर लव। अउ सब्सक्राइब करे के बाद घंटी वाला बटन ला दबाना झन भूलहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के वीडियो आप मन तक सबले पहली पहुंच सके।